जैसे मंच पे आता है भोजपुरी भाषा के बोले वाला, देखे वाला, सुने वाला, जब आप लोग गरज देना जाना हो भैया, दुनिया के किसी भी कोने में पवन सिंह का सीना। बीते दिन पावर स्टार पवन सिंह गइलन बलिया जिला, जहाँ उनकर ससुरारी हो, जहाँ ज्योति सिंह के घर बाटे। ओइजा ज्योति सिंह भी ना गई रहन, लेकिन ओइजा एगो प्रोग्राम रहे पावर स्टार पवन सिंह के, जौन की प्रोग्राम के मैनेजमेंट कइले रहन गोपाल राय। उहे गोपाल राय जौन की बिरहा कलाकार के अष्टम में एक समय उनको रहे, उ रहे कि स्टार रहन। आ पावर स्टार पवन सिंह गइलन ओइजा, तो भैया जानते बड़ा जहाँ पावर स्टार पवन सिंह पहुँच जइहन ओइजा के हुजूम का करी। पावर स्टार पवन सिंह के भैया ई जौन काम कइले बड़ा नु, बहुत बढ़िया काम कइले बड़ा। तारा के एकदम आदमी एकदम हम मान गइल बा कि आज पावर स्टार सही में तारा पर लाग गइल बा। पावर स्टार पवन सिंह ओइजा जाके 1001 कन्या के विवाह करवैलन, मतलब दान कइलन। पावर स्टार पवन सिंह कहतलन कि हमार भी धन संपत्ति के कमी नहीं है, लेकिन धन संपत्ति रख के का हुई, धन संपत्ति रख के का हुई भैया, जब कोनो पुण्य कामे ना करबो। पवन भैया के देख के एकदम दिल गदगद हो गई। पावर स्टार पवन सिंह कहतलन कि भैया धरती पर कुछ नहीं है, पैसा कमैब आई या जाई, लेकिन हमारे बहनन के शादी होता पवनवा ओइजा ना पहुंची, ऐसा हो नहीं सकता। और पवन सिंह यहाँ पैसा लेके नहीं आएगा, अपने बहनन के शादी में मदद भी करेगा। तो जो गोपाल राय भैया कहलन कि पवन सिंह बचपने से जावत रहन, जब बाल वास्ता में रहन पवन सिंह, तबे वो जब आवत रहन गावत रहन। वो कह दिलन कि जब जे गाल देवे लगा नु वो स्टार बन जाला। देखो 32 साल से पवन सिंह गावत रहन, आज पवन सिंह के साथ एगो नया नाम लागत का, पावर स्टार पवन सिंह। पावर हमन पावर। आ देख लो बिहार के एकदम गर्व महसूस होता है कि पावर स्टार पवन सिंह एगो नया कदम उठैलन। ये देख के सारा कलाकार के सीखे के चाहिए, काहे कि अब पवन भैया उ सब वाला नहीं रह गइल कि कंट्रोवर्सी में फंसा। वो तो कहते बड़ा सर कि पवन सिंह के पवन भैया खुद कहत रहन कि हम पर तो इल्ज़ाम आए दिन लगता रहता है, कितना केस है मेरे पे पेंडिंग, समझ आप लोग क्या जानिएगा। लेकिन पावर स्टार सही में पावर स्टार बाड़न, काहे कि इनका ऐसा केहू नहीं, केहू गा सकेला भैया। जब स्टेज पर कोलू भैया रहन, गुंजन भैया, उम्र उसका कम है, बट सीनियरिटी में पवन सिंह के बाद मेरे भोजपुरी इंडस्ट्री का राजा मेरा छोटा भाई कल्लू ही है। यादव सब कोई रहे, लेकिन पावर स्टार पवन सिंह के एगो अलगे हुजूम रहे। जौन कहा उनका असली पावर भैया जानते लोग काहे पावर बा उनकर में, काहे कि सुर के सम्राट हवन, सुर के सम्राट हवन। उ जब एगो फैन आई रहे, बाप रे बाप, फैन 10 बजे से सुबह ही से रोता, 10 बजे सुबह से रोता कि पावर स्टार से एक बार मिला दीजिए। लेकिन जौन उ आंधा बा, देखो लो पावर स्टार के फैन फिल्म कि बेचारा आंधा बा, आज तक पावर स्टार पवन सिंह के देखले नहीं खे, लेकिन पावर स्टार के आवाज़ सुन ले बा। पावर स्टार वगैरह से मिलन, कहलन कि तू हमार भाई हो, और भाई तारा कहते कुछ भी, तो तुम ही लोग के लिए तो मैं जीता हूँ। अगर जब पब्लिक ना रहो तो पवन सिंह कुछ बाड़न ना, लेकिन पब्लिकी में वैसन एगो बेचारा आंधा पब्लिक आ गई, और फैन आ गई, बिजोड़ फैन, मान लो कि सबसे बिजोड़, सुबह से 10 बजे शुरू होता। तो पवन सिंह कहलन कि इसको जो भी ज़रूरत है मैं पूरा करूँगा, जो भी ज़रूरत है मैं पूरा करूँगा। वो अपने टीम मेंबर से बोले इसका नंबर दे दीजिए, जो भी काम होगा तो मैं पूरा करूँगा। और वहाँ पर पवन सिंह पैसा लेकर नहीं गए थे, 1 रुपया नहीं लिए थे पावर स्टार पवन सिंह, 1 रुपया नहीं लिए थे। वहाँ पर गोपाल भैया खुद ही बोल रहे हैं कि पावर स्टार 1 रुपया नहीं लिए, और यहाँ पर 5 लाख का दान दिए हैं। मतलब कि हाँ, अब जो मैनेजमेंट में खर्चा होगा आप कीजिएगा। तो ये दिल बड़ नहीं है का बा भैया, पावर स्टार पवन सिंह कि केहू का कह देता उल्टा से पुल्टा, लेकिन जब करीबी से जानी तब नू हम तो भैया देख लेनी पावर स्टार दिल एकदम गदगद बा। गोरा के इतना चाहे वाला बड़ा नू, बूढ़ावा से लेकर जमान का तक सब चाहे वाला बड़ा पावर स्टार पवन सिंह के। केहू न बन पा भैया, दूसरा केहू न बन पाई। 7 जन्म लेवे पड़ी तब ना वैसे पवन सिंह लेकर गा सकल। साफ ठोक के कहते नहीं, काहे कि पवन भैया के जो सरस्वती माई दे दे बड़ी कृपा नू, केहू न कर सकेला, केहू गोरा के पिछाड़ ना सकेला। जब तक कि धरती पर रहिया नू तब तक केहू कर ही ना सकेला, कुछ न उखाड़ सकेला। कतने बस बोल के जी पवन भैया कहतलन कि बोलो, लेकिन कुछ अच्छा बोलो, अच्छा बोलो। मैं जब अच्छा करता हूँ तो अच्छा बोलो,